आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। सिद्धू कानू अमर रहे, अमर रहे, अमर रहे। सिद्धू कानू अमर रहे, अमर रहे, सिद्धू कानू अमर रहे। भारत देश के आजाद करे में कई सारे स्वतंत्र सेनानी मने अपन जान कर, अपन प्राण कर आहुति दिलाए और बहुत सारे आदमी मना है, बहुत सारे स्वतंत्र सेनानी मना है, जे मने बहुत सारे आंदोलन भी होलक भारत देश में आजादी दिलाए के लिए, मतलब अंग्रेजी शासन से आजादी दिलाए कर। लेकिन और यह बीच में हमरे के एक और जन नायक मन के बारे में पता चलेला, जे हुल दिवस जे आज हमरे मने 30 जून के मना थी। 30 जून 1855 में एगो ऐसन विद्रोह हो रहलक संथाली समाज कर, संथाली समाज, आदिवासी समुदाय कर, संथाली समाज कर एगो विद्रोह हो रहलक, संथाल विद्रोह 1855 में, जेकर अगुवाई कर रहल सिद्धू कानू और चांद भैरव और साथ ही साथ फूलो झानो। ई मने जे बहिन मन फूलो और झानो रहल और दोनों बहिन मिल के, साथ ही साथ सिद्धू कानू, ये दोनों भाई मिल के और चांद भैरव इमन मिल के एकजुट होला झारखंड कर भगनाडीह में। उस जगह में 400 गांव कर आदमी मन एक साथ में, लगभग 50,000 संथाली मन एक साथ में मिल के अंग्रेजी हुकूमत के खिलाफ में और साथ ही साथ जे मने महाजन मन रहलाई या साहूकार मन रहलाई, उ मन कर खिलाफ में एक साथ में खड़ा होलाई और खड़ा होए के उ मने इस प्रकार से विद्रोह करलाई, विरोध करलाई और ये विद्रोह हुल कर नाम से, संथाली हुल और या संथाली विद्रोह कर नाम से जानल गया। 30 जून 1855 में ओहे दिन के याद करते हुए, वह दिन के याद करते, स्मरण करते हुए प्रत्येक साल 30 जून के हुल दिवस मनाल जाएला। तो आज हमरे मने विशेष रूप से उपस्थित आई एथेलबाड़ी में। एथेलबाड़ी में एगो जगह शिशु झुमरा है, हुआ कुछ कार्यक्रम कर आयोजन करल जाए, हुल दिवस मनाल जाते। तो अब हमरे मने यहाँ कर जो कमेटी है, उमन से हमरे मने थोड़ा जानकारी लो कि किस उद्देश्य से ये कार्यक्रम का आयोजन करल जाए और एकर महत्व का है, के एखन का समाज में एकर का इम्पैक्ट पड़े कला है, से सब विषय के हमरे मने जानकारी लो। सिद्धू कानू। जोहार गी। तिहिन जे निया हुल महा नोडे से शिशु जुमरा निरपानिया हाई स्कूल रे तिहिन प्रथम दिन नोडे हुई काले अडी नपाय कना। तिहिन कुसिया हर जे हे कना को संगीन संगीन को हे कना को और अडी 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 सारहाव जतो हर के एमोक हुयु कना। नोडे आलेया इया जे माझी परगना वेलफेयर सोसाइटी और आले जे ऑर्गेनाइज का आले बारन मिलाव कते तिहिन जे हुल हुल महा और मेन गया को हुल उत्सव, तिना हर मेन गया को हुल महा और तिना हर मेन गया को हुल उत्सव। माने निया दो हुल दो बांग कना, हुल मतलब मिटे लड़ाई, मिटे लड़ाई कना। 1800 जब 55 ईस्वी रे जब अंग्रेज और इया साहूकार और जमींदार साला जे इया हुई लेना आंदोलन छड़ाव लेदा को, या प्रथम आंदोलन निया को प्रथम आंदोलन हो हुई लेना। लेकिन प्रथम आंदोलन मेन गया को 1855 ईस्वी रे, जखन आबोरेन संताल हपन, संताल आदिवासी गिदर जे अत्याचार हुयु कान थायना, आबो जखन या जमींदार के रे कते गाय डांगरा बाहू गिदरा जत्तो को आबो सला जे अत्याचार थाना को, उनको या उनकुआ बिया इया रे उनको माने अंग्रेज तकुआ माने जखन इया हुयु कान थाना, तखन उनको माने अंग्रेजा जो इया इया रे उन जखा सिद्धू कान्हू जखन रंगाव ते इया अंग्रेज साला लड़ाई केदा, उन जखा जे संताल 400 गांव खो 50,000 आबोरेन संताल आदिवासी को इया एकत्रित लेना भगटने गांव रे। उन जखा इया 1855 खो 56 धाबी अबोना अंग्रेज साला माने कि पूरा धूम धड़ाका, पूरा अपना अंग्रेज जे सरकार तहलना है, पूरा दर्रा दर्रा पूरा हिलाव लेना है। जोहार दौरेमन के सबके हुल दिवस कर हार्दिक शुभकामनाएं और बधाई। और हुल दिवस हमने मन 30 जून 1855 जे सिद्धू कानू, चांद भैरव, फूलो झानो कर अगुवाई में 400 गांव कर माझी हड़ाम मन एकजुट होई के सिद्धू कानू के राजा बनाने मन एक तो अगुआ चुनने 30 जून 1855 और ऊ दिन अंग्रेज, जमींदार और साहूकार के विरुद्ध में एक तो आंदोलन शुरू होलक। वो आंदोलन बहुत लंबा समय तक चललक। लेकिन उस आंदोलन का फल स्वरूप आदिवासी मन कर हित के लेके कानून बनना है। तो वो जो आंदोलन है वो चीज के हमने मन याद करें और किस प्रकार से सिद्धू कानू मन गांव गांव जाए के आदिवासी समाज के, विशेष करके संताल समाज के एकजुट कर लाए और पूरा अंग्रेज साम्राज्य के जे के हिला के रख दिले। और हमने मन का बहुत आदिवासी अगुआ मन जे मन नेतृत्व कर लाए, लगभग 30,000 आदिवासी विशेषकर संताल समाज के अपन जान कर आहुति देख पड़लक अपन जल जंगल जमीन का लड़ाई करले। ये हमने मन को बहुत बड़का खुशी का दिन भी है। साथ में हमने मन जे मन वो शहीद हो गए मन के हमने श्रद्धांजलि देवेल और प्रेरणा लेवेल के किस किस प्रकार से हमने मन आदिवासी समाज के आगे बढ़ाए कर काम करो। और हमने मन देखे कि हमने मन का परिस्थिति नहीं बदले, हमने मन आज के दिन में एक प्रेरणा लेवल, एक उत्साह लेवल के किस प्रकार से अपन जन जंगल जमीन के बचाव और उकर उकर लेके हमने मन आंदोलन करब और एक रास्ता में हमने मन समाज के एकजुट होके हमने मन आगे लेके जा। ये कार्यक्रम निरपानिया स्पेशल जूनियर हाई स्कूल में करल जाए है, शिशु जुमरा, मादरेहाट ब्लॉक। ये कार्यक्रम के आयोजन कई रहे सिद्धू कानू हुल महा कमेटी और कमेटी के गठन होला और आयोजन ई कार्यक्रम के आयोजित करे में सपोर्टेड कहल जा सके जे सकल अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा और माझी परगना। बिरसा मुंडा कहला कि अबो दिसम अबुआ राज, उकर फुल फॉर्म का है के? उकर फुल फॉर्म है के कि अबुआ दिसम अबुआ राज, माने हमीन का राज। हमीन का राज कैसन हुई? जब तक हमीन एकता नहीं हो, हमें अच्छा नहीं सोचा, हमीन अच्छा एकजुट नहीं हो, हमीन के ट्राइड डोस में, हमीन का पूरा वर्ल्ड में हमीन का आदिवासी की एकता हो एक जरूरी है। एकता हो तो अब हमीन का राज निश्चय हुई। मैं यह सब कह के हमें सब आदिवासी भाई के मैं सबके मैं जोहार जनाउन कि हमारा आदिवासी सिद्धू कानू जे मन यहाँ करना है, एखान हमीन उमन का रूप धारण कर सब सिद्धू कानू बिरसा मुंडा कर हमीन के रूप धारण करे।